દરેક જણાએ માતા પિતાનું નામ બોલી જવાનું, આપનું પોતાનું નામ અટક સાથે બોલી જવાનું મનની અંદર. નામને આત્મજ સપત્નિકો સપરિવારો યજમાનો વયમ બોલવાનું. બોલો આત્મન સરોતે સ્મરોતે પુરાણોક્ત વૈદોક્ત શાસ્ત્રોક્ત કથિત પુણ્ય ફલ બલ પ્રાપ્તિ अर्थे भगवती महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगद्बीज राज राजेश्वरी भगवती कुलदेव्याः चामुण्डा देव्याः सहित भगवती जापड़ी देव्याः तथा च भगवती जोगणी देव्याः अविच्छिन्न कृपा प्रसन्नता प्राप्ति पूर्वक समस्त कुटुंब परिवार जनानां आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि पूर्वक दीन प्रतिदिन प्रगति मान सन्मान प्रतिष्ठा पूर्वक व्यवसाय यंत्रालय कृषि क्षेत्रे दीन प्रतिदिन प्रगति प्राप्ति पूर्वक अलक्ष्मी विसर्जन पूर्वक शुभ दैवी लक्ष्मी प्राप्ति अर्थे देवी ब्राह्मण सहायेन भगवती जापड़ी देव्याः तथा च भगवती जोगणी